कटाए। जब हमार लोग के गर्दन कटाए के जान दे के बलिदान दे के राज चलेला, तो भाई कुछ भी राज से पहले भेतै तो हमरा मिले के चाहिए। लेकिन आज की भेल हो, जन लोग गेलै गर्दन कटा देलथिन, जन लोग गेलै जान देलथिन, जन लोग गेलै जेल ढुकला, जन लोग गेलै पुलिस के लाठी डंडा खैला, केस मुकदमा खैला, आज उ लोग गेला कहीं नहीं। और जन लोग गेला एक बित्ता जमीन नहीं गेला है, जन लोग गेला पसीना नहीं चुअल है, सही लोग गेला आज गोटे राज से कब्जा करी रखल है। सही टा लड़ाई लगे कि भाई राज हम निकलबे। तो जैसन कि हमनी आज एक समय इसने भेवल है, जब है मोने पहाड़े पर्वते विनोद बाबू गुरुजी और कॉमरेड एके राय मीटिंग करे आव हलथिन, ऐसने लोग के गाँवे गाँवे जाए के बुझा हलै कि भाई तोहनी बढ़िया से पढ़ा लिखा, अपन अधिकार के जाना और लिए चेष्टा करा, नहीं तो एक दिन सब जब बाहरी लोग गए तो सब लुटी लेतो। तो गांव घर तकने वो कहावत चला हलै कि मने मीटिंग सुने चले नुनुग माय, हमरा गांव आयल है विनोद बाबू शिबू सोरेन एके राय। तो इसने करके एक समय गोटे जाए के लोग गेलै जगैले झारखंड के लोग के, हमनी लोग के कतना शोषण भेल हलै, जमी जगह हमनी कर धान खेत हमनी रोप हलिए और मने महाजन तो जमींदार मने टैक्स के रूप में सब हमनी घर पी ले हलै। तो हमनी शुरू से आंदोलन करल है अपन अधिकार खातिर शुरू से और आज भी कर है। तो देखा सरकार से तो अधिकार लिए के है, लेकिन ओकर से पहले हमनी के अपन आप के वैसन बनाना है। आज देखा सबसे पहले हमनी खुद दोषी है, हमनी आज सबसे पहले सरकार से तो लेबे करबै कि भाई हमर गांव लगे, हमर माटी लगे, नौकरी चाकरी हमरा दे, हमरा सब मिलते, लेकिन ओकर से पहले तो अपन आप के सुधार करे। तो जैसे कि देखा अभी इतना सुंदर हमनी गांव हो, कितना सुंदर महुआ गाछ, आम गाछ, कितना सुंदर इतना पहाड़, दिने हमनी गांव के देखे में कितना सुंदर लागो हो, लेकिन बेरा डूबल बाद यदि गांव के ढुकबा तो बुझे तो दारू के दुकान आ गया हो। बुझा ना देखे ना दिन में कितना सुंदर लागो हो, कितना सुंदर गाछ, कितने सुंदर पेड़ पौधा, पक्षी, कितना सुंदर छोटे छोटे नदी नाला, कितने देखे में सुंदर, लेकिन बेरा डूबल बाद चल तो इटा तो कोई मधुशाला ढुकी गया हो। तो एक बात कहा, यदि सरकार तोरा नौकरी दइए दो, आज बात कराइए 1932 के खतियान के, यदि लागू करिए दो और तोहें यदि जागी के नहीं रहबे, तोहें यदि बुद्धि शुद्धि तोर में नहीं रहतो तो अपन नौकरी तो पहलो बात बेचे पारी। ऐसा बहुत सारा लोग भेल है। हमनी गाँव एगो लोग हलै चुभिया डॉम के बड़ा अच्छा फुटबॉल खेल हलै, तो बेचारा वैसने फुटबॉल खेलते खेलते रेलवे से नौकरी मिल गए, लेकिन गाँव के लोग गरीब लोग पिए खाए में कम एगो साइकिल ना की उठाई के ले अनलै, खत्म भई गेलै। तो तैसने तोरा यदि तो अपन में सुधार नहीं करबै, ऐसे बहुत सारा उदाहरण हमने देखल है कि लोग सरकारी नौकरी पी खाई के दूसरा के बेची गला है। तो सही कहते देखा पहला दोष हमने किया हो उगला के दूर करे तो हमनी के अपन बीच में जो कुरीति है सगला के दूर करे तो ओकर में सबसे पहला चुनौती है कि हमनी शराब जे मद के जो सेवन है वह है इटा बहुत ज्यादा करा है और एक से नुकसान किया है। सबसे ज्यादा नुकसान जे बाल बुतुक छोटे छोटे किधर गेला ओकर भविष्य के नुकसान, पढ़ाई लिखाई ठीक से नहीं, एक तनी अगर कोनो भई गेला तो माने 2 पैसा जहाँ बचाए के चाहे खर्चा करे के चाहे सेटा नहीं। और सबसे ज्यादा ओकरो से कि my मौसी काकी जेठी तोहनी तो खूबे नुकसान हो कि स्त्री का खूब अपमान। तो सही खातिर आज ये आंदोलन में तोहनी के भी भागीदारी होना चाहिए। आज हमनी के पहले ग्राउंड लेवल से शुरुआत करे है तो अगर बाद जाके रांची के राजधानी में हुड़का जाम करी के अपन अधिकार लेबै। और विनोद बाबू कहले हलै कि पढ़ो और लड़ो, सुन ले हबा विनोद बाबू कहल हलै ना कि पढ़ो और लड़ो। आज मोटा मोटी हमरा लोग 2-4 क्लास ठीके ठाक पढ़ल थोन, लेकिन जखन लड़े के बारी अलो भाई भाई से एक बित्ता जमीन खातिर और गोतनी गोतनी से लड़ गेलो गहना कर हिस्सा खातिर। तो विनोद बाबू ई लड़ाई नहीं लड़े कहल हलै, ओकर लड़ाई ठीक माने लागले इसने कि जब तोर अधिकार के लेतो, तोर जमीन जंगल खेत खरिहान के छिनतो तखन तोरा लड़े कहो। तो सही खातिर आज फिर से ऐसने समय आई गला हो। आज देखी ले भले तोहनी के इटा बुझा हो कि बाबू हमनी तो गाँव आए है बेगनरिया गाँव, हमनी वन धारी आए, पहाड़ धारी आए, हमने के की दिक्कत है? दिक्कत है जन लोग गिला कोलियरी साइड यहाँ है, जन लोग गिला खदान साइड यहाँ है, जन लोग गिला राजगंज रोड साइड यहाँ है, बरवड्डा रोड साइड यहाँ है, ओखनी दिक्कत है। तो हमनी हटा सोचे ना कि है सकल हा, तो हमनी इटा सोचे था बा कि बाबू हमार की दिक्कत है, हमने के यहाँ थोड़ी बाहर के लोग आयल है, ना कोई कंपनी आयल है, ना कोई फैक्ट्री आयल है, ना हमार जमीन लेला है, हाँ ना हमार जगह लेला है, हमार जैसने खेत खरियाना है सब तो है ही है। तो एक बात याद रखा, इटा झारखंड लगो और कहले गल है ना कि हमार यहाँ सोना चांदी हीरा मोती तपल झूरे झूर, तो कौन झुरटाए? जैसे हुआ कोयला बहराइल है, कोडरमा में अभ्रक बहराइल है, कहीं लोहा पवाइल है, तो इसमें कौन झुरटाए की पवा तो क्यों जानो हो? नहीं ना जाना हा। तो सही खातिर यदि ईटा सोचा हा कि नहीं हमें तो वन धरिया है, मेन रोड से 15 किलोमीटर दूर है, हमरा दिक्कत नहीं है, इटा गलत सोचा हा। सरायकेला एगो जिला है, हुआ एगो चांडिल डैम है, और बगल में एगो लावा गांव है। आज से हमनी वहाँ 3-4 बार गांव डगे लिए ठीक ठाक हल, अबरी जब हाल फिलहाल के लिए तो गांव टे सोना पवाइल है, जबकि अगर से पहले कुछ ना हल है, तो गांव तक पहाड़ टे सोना पवाइल है। जब से सोना पवाइल है गांव के लोग कर नींद उड़ी गए, कहे ना सोना कोड़े वाला बाहरी लोग, ट्रैक्टर बोझे वाला बाहरी लोग, जितना अधिकारी आवा तीन सब बाहरी लोग, are गोटे इसने गांव के लोग के बाउंड्री करी देला है। तो सही नहीं यार, जैसन जन लोग गिला आपस कुटुंब तो हबे करो, दामोदर नदी धारी धारी सभी गाँव ऐसन तो नहीं हो। आज देखा ना माटी कोड़ी के कोयला बहराई के खेत गिला ऐसन करी देला है कि देखले दुख लगतो। तो आज से 50 साल पहले वो लोग गिला के मालूम हलै कि हमार खेत में कोयला बहराते नहीं ना मालूम हलै, तो लोग गिले जानला नहीं बुझला नहीं, 2-4 पैसा लालच दिखाई दिले। आज जाके देखा आपस कुटुंब हतो धनबादी, सिंदरी, झरिया, बागमारा, हिंदे चंद्रपुरा, दुगदा, बेरमा, फुसरो, रामगढ़, लातेहार तक चली रहा, जहां तक दामोदर के नदी टी गेला है तहां तहां कोयला कर खदान और एकदम माटी गिला जमीन गिला बहियार खेत बाढ़ खेत कोड़ी के एकदम बड़ा बड़ा विशाल खंडहर बनाई देला है। ओह खेत के लोके धान रोपला चाष करला आज कुछ नहीं माचला है। तो सही खातिर इटा नहीं सोचिया कि लड़ाई टियो कर लगाए तोर लोग लगो ना, धनबादी है चाहे बोकारो लोकवा तोर लगो ना, बेटी टी देहा की नहीं, बेटी टी बेंगनरिया में देहा की, तो लोग के तोरे लगो ना। हाँ तो अखनी यदि दुखे दर्द है ओकर दुख दर्द जा तोरो भेलो की नहीं भेलै ना गो। सही खातिर है सकल हाँ 2-4 गो लोग के कहबा कि नहीं बाबू अखनी तो कोलियरी साड़ी है, अखनी हुआ कोयला खदान है, ओकर लोग के बाहरे लोग के छीनी ले है, तोहनी रोड साड़ी है तुप चाची राजगंज बरवाडा तोहनी जमीन तो बाहरे लोग के ले हो, हमनी तो बोनधारी है यहाँ के लेते तो गलत सोचा है। एक कहानी सुनाई हो दादी, सुने पावे है ना? चश्मा पहनल दादी, हाँ सुने पावे है ना? एक कथा सुनाई हो, एगो किसान रहल, किसान बुझा सोभिन तो यहाँ चाषा लगा, चाहे है सकल हो भिनो जात भिनो धर्म लगो, लेकिन लगा तो चाषा खेती बाड़ी करे वाला सबे लगा ना, जितना पैसा ला। तो एगो चाषा रहल है, वही 3टा जिनिस अपन घरे पोसल हलै, एगो पेरुआ पोसल हलै, एगो मुर्गा पोसल हलै, और एगो बेस बड़का बड़का सींग वाला पठरू। तो एक दिन की भेलै, पेरुआ टिकर टोंग भान एगो बढ़िया विषेला बड़ो सांप आई गेलै। अब भाई पेरुआटी तो सांप से लड़े नहीं पाते, अगर छोटो छोटो छोआ हलै, तो पेरुआटी आई के मुर्गा टाके कहलै, काहे तीनों के किसान टाइप पोसल हलै, यानी तीनों एक दूसरे के भाई बनलै, चाहे भी अपने रिश्ता नाता बनलै। तो कहलै मुर्गा टाइप के कि देख हमर घरे एगो सांप ढुकी गेला है और हमें सांप से लड़े नहीं पारबे, तो चल तोर बड़का बड़का नौक हो, तोर बड़का बड़का पंजा हो, तो हमर कम से कम मदद कर, सांप तो हमर घर से बहराए जाते। तो मुर्गा टा गर्व हले, जैसे हमनी को 2-4 गो लोग यदि बड़ो लोग बनी जाते तो गर्व करते, कहले देख झगड़ा तोर लगो, सांप टा तोर घर ढुकल हो, हमें मदद नहीं करबो, तो वही लड़े पार है तो लड़, हमें तोर झगड़ा टा नहीं जाबो। के कहले मुर्गा टा, जबकि तीनों संगी लगले। किसान तीनों के पलक मने परवरिश कर लले, पोसल हले। अब पेरुआ कांगले कांगले अब चल गए ओकर से बड़ हले पठरू, कहले दादा तो बड़ा बड़ा सिंह हो, तो एक बार खाली ढोसबी तो सांप तो बहराए जाते, कम से कम तोय हमर मदद कर। पाठा टांग अटे कहले कि झगड़ा तोर लगो रे, तोर घरे सांप टा ढुकल हो, हमें मदद नहीं करबो, यदि तोय लड़े पार है तो लड़, और नहीं तो भाई जे भेवो भेवे दी, हमें नहीं तो ठिका ले लायो। फिर वह कांगले कांगले कि हारे भाई कैसन भाई लगाइला, तीनों के तो किसान पोसल हले तो उस हिसाब से तीनों भाई लग लिए, लेकिन आज जब हमार मुसीबत आयल है तो एकनी कहे कि तोर झगड़ा लगो तोय बुझी ले, वो कैसनो कर ले अपन छुआ गेला लई के और राता रात उड़ी गेले जैसने पार ले। अब सांप टा तो है ही हले, ओकरा आहार नहीं मिल रहा, वो की करते नहीं कुछ पारले, तखन राती किसान एक बहुत ही है हले ओकरा एक ठपका ले लेले। अब भाई एक ठपका ओकरा ले लेले, ओकरा विष चढ़ी गेले। बिहान आइथिन ओझा बोए झाड़ फूक करे ले आइथिन तो, लेकिन खाए ले तो चाहिए, खाए ले चाहिए ना। मुर्गा हले घर, मुर्गा टके काटलथिन, 2 दिन बाद are 4 गो कुटुंब देखे ले आइथिन, मुर्गा ना हले, अबरी बड़का बड़का सिंह बलगर पाठा पठरू माचल हल, ओकर घाचा चोटाई के ओकरा काटलथिन और काटी के मांस भात खाई गेले। तो एकर मने की बुझला कि यदि मुर्गा टा और पठरू टा मिली के अपन छोटो भाई पेरुआ तक संग देतलै तो आज तीनों जिंदा रहतलै, सांप टा घर से बाहर आ जितलै। यह तो समाज लगो, यह तो समाज लगो कि भाई कोई बलगर भई सकल है, कोई पैसा वाला भई सकल है, कि निंसा टा कौन दिगे से तो केव नहीं जानो हो। मुर्गा टा बलगर लागला है, कहले सांप ते हमर की करता है, सांप ते कुछ नहीं करला है, निंसा आइला फेरवा उड़ी गेलो और मुर्गा और पठरू दियो कटाई गेलो। एहटा समाज लगो। तो सही खातिर इटा नहीं सोचिया कि झगड़ा टी लागे रोड धरी गिला, झगड़ा टी लागे कोयला खाधा ने है सगला, देखा लागो तोहरा के बीच के लोग लड़ाई टी संग तोहनी खो दिए है। तो सही खातिर आज हमने यह गिला कह ले लोग के बुझाई ले गांव गांव, आज गोटे झारखंड 19 गो जिला, 24 गो हमने जिला है, जकर में 19 गो जिला हमने घूरी आई है, लगभग 1000 गांव और लोग के जाए के हटाई बुझाए कि देख भाई की नुकसान भेवो हो, आने वाला 20 साल में की नुकसान भेतो, गिदर बुतरुक कहाँ नुकसान हो, चाषा कर कहाँ नुकसान हो, रोज मेहनत मजदूरी करे वाला की नुकसान हो, यह गिला हमने रोज बुझाया जाए के और हटाई कहिए कि तोहनी अपन आवाज के बुलंद करा, अपन अधिकार के जाना और ये आंदोलन टी सोभिन संग दहा, ताकि कोई एकाई नहीं लड़े पड़ता है, संग सोभिन कर चाहिए। सही खातिर आज हमने तोहार टुंडी प्रखंड कर बैंगनरिया गांव आयला हो, तोहनी संग मांगे ले, संग दभाना, संग दभा, देखा संग दभाए दादी हाथ तो डराए दिलही, लेकिन देखबे कर रहा हमनी जबे आंदोलन कर रहे पुलिस मार लाठी मार रहा थे, धरी के हमनी के भीतर जेल में भोरी दे थे, तो ऐसा तो नहीं ना, तो नहीं डर नहीं ना लगतो, पुलिस लाठी मारतो। एगो एक बात सीधा जानी ले, डर जे करता है ओकर आने वाला किधर गिला डराया जाता है, जे लड़ता है ओकर किधर गिला अधिकार पाता है। तो यदि आज डर करबा, आज यदि डराई जबा तो हमरा बुझा गिदर गिला डराई जातो कि भाई हमार माए मसी काकी जेठी हमार दादा काका जेठा लड़ले ना है, जब अपनी नहीं पारले तो हमें कहाँ से पारबे। लेकिन आज यदि हमनी लड़ी लबाए भले कपारे फूटता है, लेकिन गिदर गिला कहता है कि बप्पा हमार जैसने हलाए भले लहू लुहान भाई गलाए लड़ लड़े हमहू लड़बे। और ऐसे भी ये लड़ाई थी आज जी हमरा नहीं लड़ाई है, आज जी हमनी सरकार के कहा है कि हमनी कर खातिर नीति बनाओ नियम बनाओ, तो एकर फायदा कोकरा मिलता है, हमरा नहीं के नहीं मिलता है। जितना लोग गिला पैसा ला वो लोग गिला हमको नहीं मिलता है। हाँ दे दादी चूल पाकल है, दादी कते दिन रहते ककरा मिलते है फायदा। आधे छोटो गिदर गिला जी आगू बाटे पैसा लाथो जन गिदर गिला के कोराई लेके आयल हा एकरा नहीं खातिर लड़ाई है, एक नहीं खातिर लड़ाई लगाए कि भाई ये गिदर गिला पढ़ता है लिखता है और कहाँ नौकरी चाकरी करता ना, इसने बाप दादा खेत गिला बेचे के खाता की, तो लड़ाई तो एक नहीं लगे। गिदर गिला के लड़ाई लगाए कि एकरा नहीं की ना करते, स्कूल कॉलेज पठाक ना। किना खातिर कहे भाई स्कूल कॉलेज जे नुनू नुनी गिला जा हतन की खातिर कि पढ़तै लिखतै मैट्रिक पास करतै इंटर पास करतै बीए एमए पास करतै मास्टर बनतै मास्टरनी बनतै बीडीओ बनतै सीओ बनतै डॉक्टरनी बनतै यह खातिर ना भेजा गो। तो भाई पढ़ाई तो हमनी पढ़ाई ले लिए लेकिन नौकरी हमनी दिए पारबै नहीं ना। हमनी पढ़ाई पारिए, हमनी किताब कॉपी कलम दिए पारिए, हमनी जूता मोजा सिलेट दिए पारिए, लेकिन नौकरी गिला वो नेता मंत्री गिला बनैतै जकरा हमनी वोट दे के भेजल है। अब जन लोग गिला के हमने वोट दिल है और यदि ओखनी नौकरी के सृजन नहीं करते, नौकरी बनेबे नहीं करते, तो किधर गिला के पढ़ाई को कोनो फायदा नहीं। ताकि नौकरी हमनी नहीं दिए पारबै, हमनी पढ़ाई लिखाई पारबै, हमनी किताब कॉपी कलम दिए पारबै, हमनी साइकिल दिए पारबै, स्कूटी किने दिए पारबै, लेकिन नौकरी टा हमनी बनाए नहीं पारबै। इटा बनाते के न जे लोग गिला सरकार बनल हथिन, जे लोग गिला विधायक मंत्री बनल है, ओखनी जिम्मा लगे। और ई लड़ाई टी ओखनी खातिर है कि तोरा हमें वोट दिलायो, गांव गांव गेलायो, तोर खातिर चंदा करलायो, भेजा करलायो, और तो आज चुप मारी है। कहा कि तोय तो विधायक बनी गेला है, तोय मंत्री बनी गेला है, तोय मुख्यमंत्री बनी गेला है, तोरा तो दोमे टका मिलतो, हमर छुआ गिला की भेतै, हमर गिदर गिला की भेतै। ई लड़ाई टी भेटा लगे। तो सही खातिर आज हमने गांव गांव जाए के लोग के बुझा है कि देखा आज जागी जा, नहीं यदि आज जागला तो 20-22 बच्चर बाद हमनी के गांव गिला छाड़ी के और कहाँ जे जाए के रहबा सेव ठेकान नहीं। देखबे करा धनबाद जाबे करा हा, आपस कुटुंब हबे करे, तेली पाणाया है, सारे ढलाया है, आरो कते कते गांव है, गोटे है, भुदाया है, आपस कुटुंब हबे करा जाए के देखी गया है। घर तो जितना तक है ना उतने तक जमीन टा बाँचल है। जितना तक धनबादी जे लोग गिला आज बाजार बाटे आथोन ओखनी के एगो घरबारी हतै और ज्यादा से ज्यादा घर का ना बहियार ना बाग ना कनारी ना हेर कुछ ना है, कुछ नहीं बाँचल है, बस खाली घर हतै और एगो घरबारी है। लेकिन हमने देखा कभी कते सुंदर बायदो है, भैयारो है, कनारी है, हीर है और कते कते बारी है। तो भाई इगला बचाए के रखे है तो और हटक लड़ाई लगे कि भाई तुम्हें हमार जमीन के बचाए के नियम बनाओ, तुम्हें कंपनी के बेची दही हमार जमीन, तोरा पैसा दे दे कंपनी, तोर किधर बुतरू खाए ले तो पी ले तो हमार किधर बुतरू की भविष्य में तय। सही लड़ाई लगे। आज हर तरह से लड़ाई है। ये लड़ाई लगे भाषा के बचाए के, ये लड़ाई लगे भाषा के बचाना है, और ये लड़ाई में पैसा के बचाना है। भाषा यानी अपन मायक भाषा, पैसा यानी नौकरी चाकरी, और भाषा यानी जमीन। इगला के बचाए का है। नहीं तो कहल गेला है कि भाई जे लोग कर जमी जगह खेत खरियान नहीं, वो लोग कर नाम पहचान जाति धर्म नहीं रहा है। पता हो कि नहीं? जाए के देखिया ना बस स्टैंड टाइम जे लोग गिला मांगा हथिन डुभाट लई के वो लोग गिला नामो नहीं है, जाति और धर्म के लिए बहुत दूर के बात, ओकर नाम नहीं है, नाम सुनल है, नाम तक नहीं है। चाहे हम निकले गाँव में देखिए ना बहुत सारा बंजारा गिला अथिन ना, तो हमने तनी बॉन्ड धारी यहाँ कह जाना हो कि नहीं, हमने रोड साइड यहाँ है प्रत्येक 2 महीने 3 महीने बंजारा गिला आवत थी आए के और इसने एगो तंबू गाड़ब तोन तिरपाल लगाई के और कुछ दिन हुआ रहतो हमनी करे गाँव है के चार मांगतो आटा मांगतो और यदि नहीं पावे तो आधे गाछ के चेरे भोंक तो खाए कौआ महीना मारी के खाए के चली जाती। तो लोग के नाम पता कुछ नहीं, सब खत्म। कहे भाई ना इसने ओखनी करो घर द्वार हले कि नहीं, उगला के तो कहीं हवा पानी तो जन्म नहीं दिल है, एगो माए बापे ही दिल है जन्म। तो ओखनी करो जैसन हमनी खेत खरिहान बारी झारी है तैसन ओखनी करो घर द्वार खेत खरिहान रहा है। लेकिन इसने सरकार के नीति ओखनी विरोध नहीं करला, बुझला नहीं, अपन जमीन के वैल्यू नहीं समझला, पी खाई के बेची दलथिन। आज देखा मांगी मांगी हिया भटका हथिन, कल हुआ भटका हथिन, आज हिया जहाज कल हुआ जहाज, और इसने सब खत्म करी दलथिन। तो हमनी करो ऐसने स्थिति भई जातो, ऐसा बात नहीं कि नहीं भेला है। आज जहाँ भी शहर हो तहाँ देखिए हमनी के लोग कर ऐसने कहानी है, बस घाट रहे बहुत जमीन बचल है, अब वो दोसर जगह जमीन ले के तैयारी है। बस जितना बाचल है जहां घाटा बनल है। तो सही खातिर आज जो लड़ाई है कि केवल नौकरी चाकरी की लड़ाई नहीं लगाए, जमीन जगह बचाए की लड़ाई लगाए, खेत खरिहान बचाए की लड़ाई लगाए, अपन भाषा बचाए की लड़ाई लगाए। ताकि कहल गया है कि भाषा यदि हेराई जातो तो दिशा हेराई जातो। हमनी भाषा एगो कहावत है कि जे मानुष एक भाषा हेराए से मानुष एक दिशा हेराए। सुनल है ना, सुनल है ना गो? भाषा जे लोग के भाषा ना रहे वो लोग के क्यों गुलाम करी ले। तोनी कौवा देखला, कौवा देखल है? कारे कार है बेचारा, लेकिन जे काव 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 करा है ना, इटा ओकर मायक भाषा लगे। कौवा टे जे काव काव कर है, इटा ओकर मायक भाषा लगाए। देखिया कौवा घेचाई पाघा देखल है, गोड़े पाघा देखल है? नहीं देखल है ना? यानी यदि कौवा टंग मन करता है तो आज ई पहाड़ ते बैसता है, और मन करते तो जाके ऊ पहाड़ ते बैसता है, मन करते तो महुआ गाछ चाहे, और मन करते तो तेतर गाछ चाहे, तो बैल गाछ चाहे कौवा टा बैसता है। यानी ओकर मन के मर्जी, वो जहां मन करले तहां जाके बैसता है। कहे न काव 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 ओकर मायक भाषा लगे, ओकर निजे भाषा लगे। सुगा देखला, सुगा सुगाटा देखला, सुगा के लोके पहले पाँचटाও काटी देथिन, खेचा टाइम पगा बांधथिन, बड़ टाइम बांधथिन, और नाय तखन बक्ची के एगो पिजनाई भरी दे। सुगा बनभा देखे में तो बेस है, सुंदर है बनभा, आधे गा गोटे पाँच गिला भांगी के गोड़ भांगी के आधे भरी देला हो। कहे आधे टेव टेव करे ना कि दोसर कर भाषा के बोली बज के सही खातिर पिंजराय भराए जाए, और कौआ भले काव काव करे वो आजाद रहे। तो सही खातिर अपन मायक भाषा जनता लगाए सेटा मायक भाषा माने भाषा संस्कृति अपन नेक परंपरा त्योहार बियाह शादी कर नियम इगला बचाए के रखिया। काहे कि झारखंड में जब से बाहर के लोग यहाँ आयल थे अपन जिनिस गिला नहीं के सिखाए देला है। इगला सो सावधान रहिया। हम एखन कहलियो ना कि भाषा हेराले दिशा हेराए, एगो उदाहरण दे के बुझाई दियो कि भाई भाषा तक गड़बड़ भई गेले, दिशा यानी रास्ता टी गड़बड़ कैसे भई जाते। अच्छा हिंदे अभी बियाह शादी टाइम लगे, अब चौकपुर थी एगो चौकपुर एक नियम है क्या पूरा इधर फुआटी हमने हुने हमने को फुफुटी ही पूरे। तो अब देखा चूंकि ई जे नोतन नोनी के लागू बाटे वैसा हाव एकनी फुफू नहीं बुझतो, एकनी आंटी बुझतो, आंटी फुफू टिखू आंटी, काकी टिखू आंटी, मौसी टिखू आंटी, सब के एकनी आंटी को। अब मानी के चल चौक पूरे टाइम लगाए, और यदि बूढ़ी टी ओकरा कहते कि नोनी चौक पूरे एक समय आयल है तो जो डाकी के ले आनगे न कोकरा न जंटी के तो आंटी कहिए। तो भाई आंटी माने की भेवे, आंटी माने काकियो भे, नोनी काकी के हाथ से धरी के ले आनलो चौक पूरे डाकल हो पूरे देबा नहीं पुरते ना, नहीं पूरे पड़ते। कहली नहीं नहीं दूसरा आंटी टी के लेके आओ, वो घोरी के गेलो फाइल घोरी के ले आनलो, एबर मामी के ले आनलो देभाग चौक पूरे आंटी माने मामियो भेवो हो। लास्टे तोरा बुझाए के कहे तो कि जंटी तोर बापे के बहिन लागो, फुफू लागो, पीसी लागो, फुआ लागो, ओकरा लेके आओ। की बुझे पारला एक तनी फुफूटी के आंटी कह देला लिए गोटे रास्ता की हराई गेलो ना, रास्ता की हराई लले ना। तो एटा लागो भाषा अपन निजे जे भी भाषा लगे, ककरो संथाली, ककरो कुड़माली, ककरो खोरठा, ककरो नागपुरी, अपन भाषा है से भाषा गिला बचाई के रखिया। नहीं तो इसने भेतो जब तो निजे भाषा ना है तो परदेसी अपन भाषा देबे करतो, और हमनी के दैये देल हलो परदेसी अपन भाषा नहीं देल हलो। एक साल पीछू याद करिया ना, डीजे हमार पैसा कर, बिहा हमार आंगना भेव है, बहिन टी हमार लगाए, और गाना बाज है कमरवा ऐसे हो, पेटवा ऐसे हो, आखिया ऐसे हो, हला कि नहीं? इतना बेकार बेकार गीत, इतना बेकार गाना सुना हला कि नहीं? लाज नहीं लागा हले? हाँ लाज नहीं लागा? एक ठिन भाई और बहिन बैसल है और गाना है तो पेटवा ऐसे देखा हो, सुना हला ना एक साल पहले, अबरी बंद भई गेलै। तो एह खातिर कि हमनी अपन भाषा टी होली गेल हला तखन परदेसी अपन भाषा टी दे देल। जबकि हमार गीत गिला कितना सुंदर, आट बांधो पाट बांधो नुनुक दियो हाथ बांधो, चोल पाके सोन नियर नुनु बाड़े बांस नियर, बूढ़ा बाबा के नमो नमो। है ना दादी, कितना सुंदर गीत है। और ओकर माने भी है कि भाई आठ बांधो पाठ बांधो नुनुक दियो हाथ बांधो, यानी तोर हाथों बांध लियो तोर गोड़ो बांध लियो, ताकि तो ककरो हाथ नहीं मारबे, तो ककरो लात नहीं मारबे। और आशीष दिले कि चूल पाके सोन नियर, यानी जखन तो संसार तक छाड़बे तखन चूल गिला पाकी जातो, दू चार गो चूल पाकल गिला आधा आधा देखे पावे हो। कितना सुंदर आशीर्वाद हमारे गीत की है कि नहीं कि चूल पाके सोन नियर, यानी सोन नियर तो चूल टप पाकतो बढ़े कैसन बांस नियर, यानी बांस जितना जल्दी बढ़े तो इसने तोय बढ़ में। अरे अखन की कहा तनी याद करा तो कि मुहजारा तोरा बागे नहीं खाओ, पता नहीं तो हमनी ऐसा हमनी हमने हमनी घर में ऐसने गायर दो, हमने हमारे को दीदी आज चितरपुर के पूछे ले, हमने ऐसने गायर दे तो कि मुहजारा तोरा बागे नहीं खाओ, गढ़ाई धोकी के नहीं जाए, कितना खराब हो गए हमनी, जबकि है लोग गले आशीर्वाद देले चूल पाके सोन नियर देले ना गो आल की के तेल मखाई गरी है आशीर्वाद दे देले ना कि चूल पाके सोन नियर। एकर से बड़ा आशीर्वाद कोनो है कि यानी तो 100 बच्चर पार करिए तबे ना चूल गिला पाक तो, और एखन काय गढ़ाई नहीं ढोके हैं तो हमने ना नुकसान करला। तो सही खातिर लड़ाई तो रांची से लड़ना ही है, सरकार से लड़े के अपन अधिकार तो लेना ही है, लेकिन ओकर से पहले हमनी की भूल करला है सेटा देखबा की नहीं। अरे भाई मास्टर यहाँ तो परीक्षा दिए जीबे करबै, हमनी जखन स्कूल जाइए परीक्षा दिए ले तो ओकर से पहले घरे एक बार तैयारी करिए कि नहीं कि हमें कहाँ कहाँ भूल करे है, कहाँ कहाँ भूल करे है। तो सही खातिर अभी हमने अपन होमवर्क करा कि हमने कहाँ कहाँ भूल करे है। यदि नियम लागू भई गए तो भाई यदि हमने भूल करते रह जीबै तो कोई फायदा न खो, ताकि हमने सीएनटी कानून रहते हुए भी यहाँ के आदिवासी मूलवासी जमीन लोग बेची दलथिन, कहे ना अपनी 17 गो रास्ता रखल अब हरिया गिलाय। तो सही खातिर तोर जागृति होना चाहे कि तोय की गलती करे हैं। तो सही खातिर हालांकि हिया अभी ओते बड़ो संकट ना आयल हो, इधर तोहनी के ऐसन जमी जगह लुटे के नौबत ना आयल हो, लेकिन हम एके गो लाइन कहबो कि भाई यदि ऐसा दिक्कत है तो एगो किडनिया बेच दिया, जमीनवा ना बेचिया। किडनिया बेचवा तो एके गो लोग के नुकसान देते, जमीनवा बेचवा तो घर कुछ नुकसान देतो, आने वाला पीढ़ी करो नुकसान भेतो। और हमें हमेशा कहिए, बार बार कहिए कि यदि मैया और मटिया में एगो चुने है तो ककरा चुनबा बोल तो? मैया और मटिया में एगो चुने के बात है, ककरा चुनबा? मटिया के चुनिया, ताकि मैया तो नियम लगो, आज जीतो कल जीतो परसों जीतो, 80 साल में जो 85 में चोलिया पाकल बाद बीमार भे तो बुढ़े तो एक दिन चल जीतो, जीतो कि नहीं? अच्छा एक मटिया तोहनी देखा ना कब से है, जाना है जाना है नहीं जाना है ना, कई हजार साल से है ना। तो सही खातिर मैया और मटिया में अगर एगो चुने है तो मटिया के चुनिया, लेकिन मैया तो भाई छाड़ के एक दिन जातो, इटा विधि के विधान लगो, नियम लगो। तो किसी भी हाल में ई बतवा है खातिर कहो कि परदेसिया ही आइलो कैसे, जमीनवा हमने ना दली, भले दरुआ पी के दली, दू चार पैसा से बेचाई के दली, जमीनवा हमने ना दली। धनबाद बोकारो में आके बैसले, अब देखा बरवड्डा से आके राजगंज में बसे लगले, तो काहे जमीनवा हमनी दे रहे। आज भी झारखंड के लोग इतना बोका कि दूर के नहीं सोचे पारो, वो केवल आज देखो कि कैसे घर चलता है। अरे 20 साल बाद तो किधर को तो कुछ नहीं बचतो, उठा दे, क्या कि जमीन बाढ़ा है कि बाढ़ा है नहीं ना, पैसा घट है बाढ़ा है, मानुष घट है बाढ़ा है, दू चार गो मोर है, दू चार गो जन्म है, जमीन तो घट बाढ़ा है वो नहीं ना। तो ई लोग के लिए कब पूछता हमरा? आज देखा ना गोटे राजगंज अब डमनपुर है के तिलैया भेचिया बाटे ढुके लगल थे, कुछ दिन बाद पालमा पहाड़ की नहीं लगते, और जन दिन ओखनी बैसी जातो तोरा तो जाए जातो, क्योंकि अपने पास नहीं टिके पारबा, अपने दुए गो लोग है, चारे गो लोग है, और अपन दबदबा बनाए के है। आज कोयला खदान के मालिक ओखनी, जबकि जमीन हमनी, कोयला खदान के मालिक ओखनी, जमीन हमनी, हमनी जमीन में बीडीओ ऑफिस मालिक ओखनी है तो पता कर लिया, हमनी जमीन में खेत सब कुछ मालिक तो जाके पैच महा कहे न एगो लोग भारी हो जाए। सही खातिर हमनी जगह नहीं देना हो, गोल रखे जगह नहीं देना भाई, तो जहाँ घर लगो तो जहाँ जे करना हो कर। और तोहनी कहबे करे हैं 12 बीघा पुदीना बा, पैचमा गेले कहथिन कि हमर 12 बीघा पुदीना बा, तो यदि 12 बीघा पुदीना तो हमर दुबघा से तोरा कहे ना 12 बीघा पुदीना हो तो जो 12 बीघा पुदीना दे दे। कहे जगह झूठ कहथिन कि तो ओकर से डराए के रहो, वो तोर से तोर सामने बलगर शेर बन के रहतो। सही खाते झूठे कहे 12 बीघा पुदीना बा, मजाक लगे 12 बीघा पुदीना रहते। और हमरा के लोग मौका देना सवाल भी नहीं कर ले कि हाँ हो कैसे मेघ लगा दली 12 बीघा पुदीना, तनी देखाओ तो। मानी लो हम लोग ए ई तो 12 बीघा पुदीना बार रोपो है, हमनी तो 1 बीघा धान नहीं रोपे पा रहे, ई 12 बीघा पुदीना रोपो है। तो भाई गेलो शेर और हमें ओकरे सामने ढेर भई गेले। तो सही खातिर विनती आए अब कुछ भी करिहा सोची के बूझी के करिहा। कहल गेल है ना कि बुझल बात बाजिया, बाझल बात बुझे के मौका नहीं मिलतो। तो बुझी लिहा पहले कि भाई की दुर्गति भेटै, एकर से फायदा है कि नुकसान है कि घाटा है, ओकर बाद बाजिया। एक बाझल बात बुझे के मौका नहीं मिलतो। आधे गोटे धनबाद बोकारो छिनाई गेलै। जन लोग गिला एक बित्ता जमीन नहीं गेला है कोनो खादा में, तो लोग गिला करोड़ टका बोझी के लई गेलथिन। आ जन लोग गिला बाग भैयार खेत बाड़ी झाड़ी सब ढुकाई गेलै खदान टाय, आज बीमारी भई के मरी गेला। लड़े नहीं पारला, हिम्मत नहीं करे पारला, हौसला नहीं करे पारला। सही खतरा बलिया छपरा कर में अनशन है। यदि लोग गिला हमार हिम्मत करतला तो यहाँ राड़ में अनशन रहतला, कोयला खदान के मालिक रहतला, अरबपति रहतला, करोड़पति रहतला। कहे ना कोयला खदान हमनी जमीन हले, लेकिन कहा सब अबरू छबरू गंगा पार पच माहे कब्जा करी रखल है। हर सरकार भी ओकनी खातिर नियम बनाए दे 60-40 की 40 को तोरा दे दिलियो और 60 को बोका झारखंडी गिला के, जबकि हमार 100 में 100 अधिकार है। तोर यहाँ अधिकार नहीं हो भाई, तोर जहाँ हो तहाँ जो ना, के तोरा मना करल हो। तोर जहाँ घर द्वार जहाँ तोर सब कुछ तहाँ जो, क्यों मना नहीं करल हो। ये राज हमार लगाए, यहाँ पहला अधिकार हमारा है। तो सही खातिर वो लोग गिलाए इतना प्लानिंग करलाथिन कि हमने विधानसभा अपने निकले तैयारी कर दिला है और हमरा के लोग बेरा डोल बाद चखना खोजत हो। अखनी कोयला खदान खोजथिन जहाँ से लाखों अरबों कमेता है और हमरा के लोग बेरा डोल बाद कहाँ मिलते रे चखना तो एक पौआ एटा खोजत ना दे हटा रोड हमने जमीन में ये राजगंज से लेके श्री डुमरी से गोविंदपुर तक जे रोड टी चौड़ा भेलै ककर जमीन हल झारखंडी हमरा के जमीन। और ओकर में बड़का बड़का गाड़ी कोयला बोझाई के जे जाय रहल है सब पछुआ कर कहे ना हमरा झारखंड के लगभग का धंधा बुझबे नहीं करतो। एकनी लड़तो पता हो ककर से, ऐसा ना है कि झारखंड के लिए मरद नहीं लगती, एकनी मरद लगतो लेकिन बेरा डूले मेहरारू टिठी जहाँ लड़ा चाहे तहाँ नहीं लड़तो। आज यदि लड़तलै तो हमनी की दुर्गति भेटलै। हमनी पढ़े लिखे वाला गिदर कहे अगला करतलिए भाई चल हिया हमार कौन भरिया एसपी डीसीआई के लाखों रुपया कमाइल है, डीएसपी में 80 लाख रुपया महीना कमाए एगो हमार जमीन, और हिया एगो मामूली बड़ा बाबू महीना के 10 लाख उठा है। मेरा टुल देखा डोमनपुर जी का जगह तो देखी लिया मुझे तो डोमनपुर नहीं थाना लगो कहे ना बालू गिला कोयला गिला पार भे हुए 200 400 500 बजा। तो हमरा के लोग कैसन नहीं कि राग नहीं लगे, इगले लड़े नहीं जानती लड़थुन हमरा के लोग, लेकिन मेहरा रोटी से पियल बाद एक पाट आय के 2 झाप लगाई देतो। यह सोच के बदले कहो जगह लड़ना रे भाई, जहाँ लड़े के लगलो तहाँ तो लड़बे नहीं कर ले, हुआ लड़तले तो आज गिदर बुतरू के मांगे के जरूरत ना हले। आज हमरा गुजरात सूरत महाराष्ट्र ई मने टावर लाइन में और बालू चोरी और कोयला चोरी करे काम ना हले। ई कोयला के लग मालिक हमनी लगलिए, ई जितना फैक्ट्री जितना खदान चाहे सिंदरी रहे चाहे हर्ल रहे सब हमरा जमीन। लेकिन आज जहाँ लड़क चाहिए नहीं लड़ला, लड़ला एक मेहरारू से यहाँ तक नुकसान भेलै। नहीं अबरी नहीं बुझले बुझती अब की कहता, ये तो बुझाई करे खातिर हमने गांव गांव घूरे है। और तोहनी सो निवेदन करबो कि राग खाली मर्दाना कहीं नहीं लगे चाहे, राग अबरी तोहनी को my मौसी काकी जेठी दीदी गिला तोहनी और रागा तनी तोहनी को रागे के दरकार है, नहीं तो लुटी जातो गोटे बोन पहाड़ लुटी लेतो एक नहीं। अभी पहाड़ गिला कुछ पावा ना हो, जन दिन 20-10 लकड़ी कौन हो मने ऐसा पत्थर पावा तो जकर दाम हो बाजार है तुरते ही पहाड़ गिला कब्जा करे आ जातो। सही खातिर तोहनियो रागा तोहनियो अधिकार के जाना, लेकिन तोहनी जब तक आधी आबादी अगर घर से बाहर नहीं आता तब तक लड़ाई जीते नहीं पारबो। तोहनियो तैयार रहा, तैयार है ना? और ऐसा थोड़ी है कि तोहनी के राग नहीं लगो, मर्दाना के राग लायक तो पी के अपन मेहरारू झाड़ी दे। तोहनी को राग लगो, लेकिन तोहनी राग कहाँ झाड़िए पता हो? तोहनी के राग लगो दांत तोहनियो किचिए, लेकिन तोहनी अपन दांत किचल बाद अपन सारा राग ककर पर झाड़िए पता हो? ढिलाटी के ऊपर धरी के धर के कष्टी के मोराए दिया लगे ना। ऐसा थोड़ी है कि माए मौसी काकी से ठीक लगे राग नहीं लगे, राग एखनी खून लागे, लेकिन एखनी सारा रागटी ढीला टिकुर पर झाड़े पटकी के मोराए दे। यदि दियो हाथ बिजी है तो कभी हम देखल है मुंह ते चबाए देते कहे जान तोहनी नहीं चबा के जन हम देखल है, हम देखिले काकी गेले भौजी गेले बाजथिन तो दियो हाथ तो चुल दे है तो धरी के मुंह ते दबाए दे। तो ऐसा बात नहीं कि राग तोहनी के नहीं लागो, एखनी के राग लागले पी के तोहनी के पीटो हो और तोहनी के राग लागले ढीलाटी के उल्टा के पटकी के चपटी के मोराए दहाग। अच्छा एक बात बताओ, ढीलाटी के कहाँ मोराए दला? एक तनी खुइन पियलन दादी, इतने गिडी ना, इतने गिडी खुंडी ढीलाटी बेचारी पियल हले एकदम इतने गिडी, उतना तोर कोनो नहीं भेटलो यदि पीलो हलो तो इतना गिडी खुंडी तोर ढीलाटी पियल हलो से तो एकरा पटकी के कष्टी के मोराए दल है। ये लोग गेले 70 साल से हमने खून पिया है, ये लोग गिलाए 70 साल से हमने खून पिया है, हमने गिदर पुत्रों के शिक्षा, हमने गिदर पुत्रों के स्वास्थ्य, नौकरी चाकरी बेचे है, तो एकनी ऊपर राग कब लगता है? एकनी 70 साल से खून पिया है। ये नेता मंत्री विधायक गिलाए आज 70 साल से हमने खून पियल है, हमने भविष्य के बेचे काम कर है, हमने शिक्षा के बेचे काम कर है, अब तो हमने नौकरी गिला बहरिया के बेचला है, तो एकनी ऊपर रागवा की ना है? हाँ तो एकनी के कष्टे पटके के ना हो, एकनी के वोट नहीं दिए, एकनी ऐसे मरी जातो। एडी दोसर ढीला लगो, वो ढीला टिके कष्टे भेवै, जाँक टिके नून दिए भेवै, इगला के खाली वोट नहीं दिए ना, इगला ऐसे पटकाई के मरी जातो। सब करे को अलग अलग इलाज है। और खातिर हमने कोई ना बुद्धि से काम लिए है, तो जहाँ लाठी से काम भजते वहां तलवार नहीं बहराए का है ना। तो सैन्य इगला के नून भी नहीं दिया कहा ढीला गिला के ना यहाँ फटके का है, इगला के वोट नहीं दिया कहा, इगला ऐसी मोरी जातो। कहे कि सवाल हमने भविष्य क्या हो एखनी जाना हो। आज इतना कुछ भई गेलै ताव एखनी मनमानी कहा कर है, ताकि जाना है कि झारखंड के लोग के शिक्षा नहीं चाहे, झारखंड के लोग के मेडिकल फैसिलिटी नहीं चाहे, झारखंड के लोग के नौकरी चाकरी ठेकेदारी नहीं चाहे, एखनी के चखना चाहे तो बेरा डूबले 24 में दे देबै। आज सरकार कहे नहीं हम लाई, आज 24 को किधर के कपार फाटी गेलै, 307 353 के धारा लगलै रांची से धनबाद तक, ताव सरकार कहे नहीं हम लाई। वो जाना है कि एखनी जरूरत की लगे, सरकार जाना है कि झारखंड एक लोग की लग जरूरत की लगाए, एकर जरूरत 2 पैसा है ना है, एकर जरूरत पढ़ी लिखी के कुछ बनना है ना है, एकर जरूरत है चखना, उल्टा बेड़ा डूबले दिया देबै और 24 से तो दोमे देबै। यह कारण आज सरकार इतना बड़ा आंदोलन लेकिन चुप आती जाना है कि एखनी के हमें भुलाए के फुसलाए के बहलाए के जाति के नाम में धर्म के नाम में वोट गिला ले लेबै, सही खातिर चुपचाप आती, सब चुपचाप है, एनडीए रहे यूपीए रहे सब चुपचाप है, ताकि जाना है कि लोग गिरा के हमें की नहीं लेबै। और एक बात याद रखिया, यदि जनता किनाई के वोट देतो तो नेता ऊपर से दोगुना ही बेचातो, एक बात सीधा जानी ले। तो सही खातिर खुददार बना, अबरी खुददार बने के समय हो, 24 सामने हो, सीधा बात हो, एकदम हिसाब करिया, नहीं तो इसने नौकरी चाकरी सब बेचाया जातो, खेत खरियान सब छिनाया जातो, और छिनाए रहल है। तोर खेतवा भले गाँव में हो, सीओ हो टुन्नी, हुआ ना कागज कलम चलो हो, खजाना काटे खातिर हुआ ना चाहे तो कभी भी मूड भेतो तोर जमीन टा फलना के नामे चढ़ाए दिलो, तोर पैसो खर्चा हो, 2 बछर जूता भी घसैलो चप्पल भी घसैलो, लास्ट परेशान हो जीबे। और इगला बहुत जगह फैला है। एकर से पहले जो रघुआ हलै वो जीएम लैंड के लैंड बैंक बनाए दिले। जीएम लैंड सोमिन जाना है, इटा जीएम लैंड लगो जहाँ बूढ़ा बाबा थान हो, जहाँ सार्वजनिक काम इजे तोर मंच लगा, इटा जीएम लैंड लगो, यानी इटा कर लाभ कोकरा मिले न ग्रामीण के मिले। सरना मसना देवी देवता जे भी रहा है, मंदिर रहे मस्जिद रहे, ओगला जीएम लैंड में बना है, यानी जीएम लैंड में पूरा गांव के अधिकार भेवा है। लेकिन सरकार तो गाँव में रह गला और राजधानी में नियम बनाए दिलो कि जीएम लैंड लैंड बैंक बन गया। और लैंड बैंक यानी आपका अधिकार नहीं, वो किसी कंपनी के जब मन कर तो दे देबो। जबकि जीएम लैंड के माने ग्रामीण की अधिकार, जब मन कर लो हाथे स्वास्थ्य केंद्र बनाए दलाक, जब मन कर लो वहाँ स्कूल बनाए दलाक, जब मन कर लो वहाँ फुटबॉल के मैदान बन गेलै, जब मन कर लो एगो क्लब घर बन गेलो, सेटा लगले जीएम लैंड। अभी जीएम लैंड खत्म भई गेला हो। कहे सही तो बार बार कहो, जानकारी रखा, लड़े है तो नहीं लड़बा तो कुछ नहीं मिलतो। आज लड़े के समय हो और लड़े ई खातिर हो कि लड़ाई गिदर गिला खातिर। और हमें बार बार कहिए, जोर दिए कि यदि लड़े में दिक्कत है तो बूढ़ा बूढ़ी गिला जकर चूल गिला पाकल है उतनी के आगू बटे करबे, की दिक्कत है? हे दादी, की दिक्कत है? आखिर एक बात बताओ, तो सिनेमा देखे जा है नहीं, लिपस्टिक पाउडर काजल करे ना है, तो बाँचल की खातिर है को तो नाती पुता गिला खातिर है ना, कि एकरा कोराइन खेलाइला ये एकर बिहाटा देखी के मरबो, कहते खातिर बाँचल है ना। तो बाकी कोई लिपस्टिक काजल करबे नहीं करे हैं, परफ्यूम टी लगेबे नहीं करे हैं, सिनेमा देखे जाबे नहीं करे हैं, नहीं जा तो की खातिर बाँचल है कहो तो नाती पुता खातिर। तो एकनी खातिर लड़े कहो ना, एकनी करे ना अधिकार पे बेचे है सरकार है, एकनी करे नौकरी ना पैसा मांग लगे बेचे है, एकनी करे खेत खरियान ला तोर बाद एकनी करे बेते ना सैताई ना बेचे है। तो लड़ाई एकनी खातिर लागो जकर खातिर तो नहीं बाँचल है, क्या खातिर बाँचल है ना, बाँचल है खातिर ना। तो सही खातिर जदी दिक्कत होता तो लड़ाई में सो भी ना हुआ। नया लड़का पढ़ल लिखल का है, बूढ़ा बूढ़ी जकर शरीर गाते एक तनी हिम्मत है, एक तनी बोल है, वह बहराई कहता है आई लड़ाई के लड़े है। तैयार है ना? और साथ ही साथ चूंकि अपन बीच के भी जो दोष आओ सगला के बहरा है, तो हमें एगो महोदय के बारे कहलियो, अब तनी दहेज के बारे कहबो। ऐसे बहुत जाने के बीच दहेज नहीं चले। डॉक्टर साहब तोनिक समाज में है कि देखा एकनिक समाज में दहेज ना हो, दीदी एकनी के भी दहेज ना चले रहो, लेकिन तोहनिक दहेज दो में चलो। देखा डॉक्टर साहब बैठल है, दादा बैठल है, ओकनिक बीच में दहेज ना हो। अरे दीदी हमार चितरपुर के ओकरो का दहेज ना हो। एक्चुअली दहेज झारखंड के लागबे नहीं कर ले, दहेज कोई भी समाज रहे दहेज टा झारखंड के मानुष गिलक नहीं लागलै, लेकिन परदेसिया गिला जखन ही आयल तखन ओखनी अपन नियर सिखाई दिले। कैसे से हम तोरा बुझाई दे कि दहेज टा हमनी कैसे नहीं लागले। देखिए बराती टा घरी हटवा मिठाई तो जाबे कर है, लुगा साड़ी से बड़ी रहा है, काकी रहा है, दमे रहा है, लेकिन एगो स्पेशल डाला रहा है जन में कुसरानी के लुगा रहा है, कनिया एक मायक लुगा रहा है, ओकर में हल्का सा तेल रहा है, हरद रहा है, सौंठ रहा है, कुर्थी रहा है, रहा है गिटा है। ए दादी एकनी नौतन नौतन के नहीं बुझो, बुझे ना तो ये नियम दा है ना। अब तनी ध्यान से सुनिया ई बात थी कि एकर संबंध दहेज से कैसे है, ये डाला टाक संबंध दहेज ना होना से कैसे है। तो भाई इटक माने की लगे कुछ तो माने है, इसे डाला टा दला है, कुसराइन के माई के लोगा है, कन्या एक माई के लोगा है, तेल है, हरद है, सौंठ है, कुर्सी है और दो चार को सामान है। तो भाई अगर माने की लगे नहीं, अगर माने सीधा सीधी हटे लगे कि जखन कन्याटिक जन्म भेवा है, जंदिन कन्याटिक जन्म भेवा है तबे ना कुसराइन टी के डाक है। तो भाई कुसराइन टी के डाकले तो लोगा लागले, यानी कन्या एक माई खर्चा भेले, खर्चा भेले माने कन्या टिक चलती खर्चा कर ले, यानी कन्या टिक ऊपर कर्जा लगी गेले कि तोय जन्म लेला सही खातिर तोर माया खर्चा करल हो, तोय तो कर्जदार भई गेला है। अब बहुत जने कहतो तो लड़का टक कहे ना, ना लड़का टक कर्जा नहीं लगता है, ताकि लड़का टक माया के संगे रहता है, लड़का टा मायक संगे रहता है, उ सोधी देते बड़ो हेल बाद, लेकिन बेटी टी बड़ो हेल बाद लोग के घर चली जाता है, यानी कर्जा टा मायक जे लगे बेटी टी के लगते। काहे हमनी एगो कहिया कि भाई कुछ भी करिए कोकरो कर्जा खाई के नहीं मोरिए, नहीं तो मोरलो बाद पापटा लगतो, कहिया ना, यानी कर्जा खाई के नहीं मोरिए। आप सुनी के देखा वो बेटी टी कर्जा में है, अब 21 बच्चर 18 बच्चर बाद अगर बियाह सेट भेला है तो कर्जा टा तो है है ना। तखन लड़का बाटे से लड़का बाप रहे, मौसा रहे, मामा रहे, काका रहे, जेठा रहे, अखनी की कहले कि हाँ रे तोर कन्या टी तो कर्जा में हो, मातृ ऋण पड़ल हो ओकरा, मातृ ऋण एगो पितृ ऋण एगो मातृ ऋण, तोर कन्या टी तो मातृ ऋण के दोषी हो, यदि तोय ओकरा बियाह करबी ओकर दोष टा तोरा लगतो, और तोरा लगतो माने तोर घर गुष्टी के लगतो। तो भाई ऐसा कहा कर में तो की करे हतै न ओकर मातृ ऋणटा शोधी दही, यानी जे माया कर्जा खाइल है से ता शोधी दही। तो की करबे न ओकर माये नारता दिन तक जे जे सामान के लेके छुअल है से अगला वापस करी दी। तो सही खातिर देखिया वो डिब्बा टाइम उतने सामान रहे जितना माइटी नारता दिन तक खर्चा कराए। बाकी मैया तो रसगुल्ला पंतुआ भी खाइला है, बाकी मैया तो लिपस्टिक काजर पाउडर भी करल है नहीं रहे डिब्बा टाइम, उतने सामान रहे जितना नारता दिन तक माइटी खर्चा करे। यह नियम लगाए बोर बाटे से उल्टा कन्या एक माई के दिलै, एक कन्या एक माई राख कर्जाटा शोध लियो। अब बताओ नियम की लागलै, बोर बाटे से उल्टा कन्या एक माई कर्जा शोधा लै, अभी ना कन्या एक माई खेत बेच के दहेज दिए लगल हो, यानी इटा धीरे धीरे ऐसने आयल हो। आज भी बहुत सारा समाज हो जे दहेज प्रथा नहीं राखल हो। तो सही खातिर बाकी यदि कोई समाज के लोग यहाँ बैसल है जकर में दहेज हो तो कोशिश करिए, हालांकि समय लगतो लेकिन धीरे धीरे इगला हमनी बीच कर नहीं लगल, इगला कहीं ना कहीं हमनी देखा सीखे बाहर के लोग कर जिनिस लगाए सेटा सीखल हो। बुझे पारला ना? तो डाला टे घाटा मतलब लगो कि मातृ ऋणटा शोधे लगो। तो सही खातिर ओकर बाद जितना भी गिदर रहा आज विशेष हमर विनती रहते पढ़ाई लिखाई ठीक से करिहा, काहे कि आज हमनी यदि गोटे झारखंड घुरलिए, आज यदि हमनी जन रास्ता टेंग गेलिए मुख्यमंत्री रास्ता बदली दिले कि नहीं जाबो, इटाइन टाइगर पार भेला हो, वो सवाल करतो और सवाल करतो तो बवाल हो जितो। कई बार ऐसा भेलै 2-3 गो मंत्री खाली नाम सुनलै कि गिदर काइल हो, ये रास्ता टी हमें नहीं जाबो, प्रोग्राम कैंसिल कर, कहे ना हमनी पढ़ल लिखल लगे। 2-3 बार ऐसा भेलै। एक बार तो मुख्यमंत्री में 1 जनवरी के जे सरायकेला में ओकर लागलै श्रद्धांजलि, लास्ट प्रोग्राम कैंसिल कर दिले, जबकि वहां मुख्यमंत्री के समय हले 11 बजे से 1 बजे और हमार दल हले 2 बजे के बाद कि आप आइए, मना नहीं है, 2 बजे के बाद आइए, पता चल लो मुख्यमंत्री ना आए लो। और ठीक एक दिन पहले राती हमरा वहां के एसपी फोन कर लले कि आ रहे हैं, ठीक है थोड़ा ठीक से आइएगा ना, मंत्री मुख्यमंत्री के जाने के बाद आइएगा। कहले ठीक है जाने के बाद ही आएंगे, तो वो कैंसिल कर ले। कहे डर है, डर अभी लोग के तलवार से नहीं लगा है, ये बंदूक और तीर से नहीं लगा है, अब लोग के डर।